थमने पंजाबी गाने आले जमींदार देखे होंगे, आज तमने असली जमींदार के दर्शन कराऊंगा। अर जमींदारे में के के फेस करना पड़े है, एक एक चीज खोल के बताऊंगा। रो पड़ी रे धरती माटी, देख जमींदार की कुड़ती पाटी। घाम में पसीने में हो रहा लथपथ, गात में बण रही हो चाटी। माटी गेल्या होके माटी, फिर भी हो रही उसकी रे रे माटी। कच्चा घर मींह में टपके, देख जमींदार नंगे पैर तेरे बाळक भटके। सारी बात सुन के जमींदार भी खड़ा लखावे। दुख तो उसने भी बहुत आवे, पर बेचारा की न सुनावे। धरती बोली, बेटा, तेरी किस्मत भी राम ने खूब छाटी। तू लोगां ने नाज पैदा कर कर खुआवे, अर तेरे कर्मां में खाणी माटी। यो सब देख कुआ भी बोल पड़या, बोल्या, रे जमींदार, तेरे घर आले का पाट्या ढोल पड़या। नई साइकिल की जिद छोरा रोज लगावे, औरां धोरे देख के नई नई साइकिल जी उसका भी ललचावे। नए सूट की आस घरआली हर फसल पै लावे है। वा देख के गाम की सारी लुगाई गिरकावे है। वा बेचारी सोचे, बस मन्ने तो तन ढक्कण ने मिल जावे। पर इन्ने कौन समझावे रे, कदे सरकार बहाना लावे अर कदे राम खड़ी फसल ने उजाड़ जावे। और तै के बताऊं रे, बार त्योहार ने इसके बाळक औरां के मुंह कहन लखावे हैं। खाण ने मिठाई नहीं मिलती, मुंह बा के रह जावे हैं। देख तरसती आंख्यां ने मेरा जी घबरावे है। अरे फिर भी कमीण नेता कई जमींदार ने लुटेरा बतावे हैं। इब वा सिचुएशन बताई जागी जब 6-7 साल में एक बार उसकी फसल बढ़िया हो जा है। ले रे 6-7 साल में राम ने भी उसकी सुन ली, इब की बार फसल उसने बढ़िया चुन ली। देख किसान ने ढंग की फसल, सपने की जिंदगी बुन ली। जब भी दो पीसे हाथ में आवे तो एक जमींदार न्यू सोचे है कि इब की बार तो फलाणे का कर्जा तारूंगा, यो करूंगा, बाळकां ने बढ़िया जगह एडमिशन कराऊंगा। तो देख जमींदार ने लहलाती फसल, सपने की जिंदगी बुन ली। छोरे का बैग ल्याके घरआली का सूट सिमाऊंगा, जो गुट्ठी अर बाले घरआली ने गिरवी लेकर रख रखे थे, उनने इब की बार छुटा के ल्याऊंगा। इब की बार राम ने चोखी सुन ली, काम तो और भी कई कराऊंगा। माँ बाप भी घणे दिन के दुखी हो रहे हैं, उनकी भी आंख बनवा के ल्याऊंगा। खड़ा होके वो अपने खेत ने चुचकारा था, आंख्यां में आंसू थे अर भीतरला रुक्के मारा था। इतनी देर में लाला आ गया, बेचारे की आंख्यां आगे अंधेरा छा गया। लाला आके बोल्या, बोल्या रे, तेरा तो पछला हिसाब रह रहा है, न्यू बता तू अपने सपने गेल क्यूकर फिरे है? जमींदार ने सोची कि घर आळां ने क्यूकर समझाऊंगा, आज जाके उनकी आंख्यां में आंख क्यूकर मिलाऊंगा। यो सब सोचते सोचते किसान लाला के पायां में पड़ गया। अर सेठ जी, घणा गरीब माणस हूँ, मर जाऊंगा, इस बात पै अड़ गया। जाती देख फसल ने आंख्यां आगे जमींदार का भीतरला रोवे था, अर वो खड़ा खड़ा अपना आपा खोवे था। इतनी बार में खेत में एक नेता आ गया अर अपनी बात जमींदार के पट जचा गया। बोल्या, किसानां की मांग लेके कल सरकार ने टोकांगे अर सारे कट्ठे होके आज यो रोड ने रोकांगे। जाम रोड पे सरकार ने गोली चलवा दी अर एक गोली आके म्हारे भोले किसान के जा लागी। घर ने पड़ी लाश ने देख उनका पूरा परिवार रोवे था अर मुंह-कान पे जो चून आवैगा उसकी बाट जोवे था। लोगां तै भरया उसका घर था अर कोई मांगण ना आ जा, इस बात का उसने डर था। मुंह-कान तै आए चून ने एक महीने ती चलावेंगे, पर उसके पाछे घर के छोटे बाळक के खावेंगे? या सोचते सोचते उसकी आंख्यां में पाणी आ गया अर मुंह-कान का चून मिल जा, या सोच के वो नेता गेल जाके अपने भी मरण का प्लान बना गया। अपने देश में किसानां की हालत इतनी खराब हो रही है, अक सरकार कह दे ना कि मरे पाछे कर्जा माफ हो जाएगा, तो म्हारी किसान कौम मरण ने भी तैयार हो रही है। अर इस बीच में भी कई कुतरू अपना रंग दिखा जा हैं। अर एकले किसान का कर्जा माफ क्यों हो, या बात कह के अर आंख दिखा जा हैं। इन तै एक बात बता दूं, रपिये गेल और किमे लियाओगे, पर किसान बिना रोटी कोन्या। इतना सब होते हुए भी किसान थारे खातर अपनी जिंदगी गळा दे है। किसान की सोच थारे जितनी छोटी कोन्या। के सोचो हो, कॉरपोरेट वर्ल्ड में जाकर रपिया कमा लोगे? रपिये तै सारी चीज होती कोन्या। अर मेरे भाई, एक चीज और बता दूं हूँ, कंप्यूटर गेल खेलना सब नै आवे है, पर कंप्यूटर तै रोटी डाउनलोड होती कोन्या। अर ये जो जगह जगह आके टीवी अखबारां में ज्ञान बांटे है ना, इन तै एक बात कहूँ हूँ, चार किताब पढ़ के तम अंग्रेजी में के सोचो ज्ञान बांटो हो? अरे बेवकूफो, किसान नै मार के तम अपनी जड़ काटो हो। अर मन्नै न्यू बेरा है, मेरी भी सुन के तम सुधरो कोन्या। अर एक छोटा सा ज्ञान मैं भी दे दूं, जड़ काट के अपनी कदे भी उभरो कोन्या। अर खेती की अहमियत तम उस दिन समझोगे जिस दिन रिलायंस खेती करण आवैगी अर थारी ए जमीन लेके उस पर फसल उगा के तमने रोटी किराए पर खवावैगी। अर बेरा तो उस दिन पाटेगी जिस दिन अपनी रोटियां का भी दोगे भाड़ा। कॉरपोरेट कंपनी आले हैं, थारी गोजां का ले लेंगे झाड़ा। जिस दिन खाण में अनाज नहीं बचेगा ना, अर अल्टरनेट ल्याके प्लास्टिक की रोटी खाओगे, उस दिन बताओगे अक जरूरत तमने ऊंचे मकानां की नहीं, अपने किसानां की है। अर गोलियां गेल्या इतने दिन भूख ना मिटे। तो टाइम तै समझ जाओ मेरे भाई, ना थारी आण आली जिंदगी में रोटी ना डटे। अपने बालकां नै खेती तै दूर करो हो। आण आली जनरेशन नै छोटी छोटी कंपनियां में नौकरी करण पर मजबूर करो हो। खेती में कुछ ना बचता, या बात बार बार कहो हो, फिर भी जाके 1 किलो आटा लेण पर भी मोल भाव करो हो। किसान के खेत में ठाण तै बढ़िया रिलायंस फ्रेश का मांगो हो। अर किसान का प्रोडक्ट भूंडा बता के अपनी जड़ां नै झांगो हो। एक बात बताओ, ये कंपनी आले किसान धोरे लेके उसने बढ़िया क्यूकर बना दे हैं, अर इतने नखरे छांटो कि ये अपने धोरे बो के ल्या दे हैं। मंदिरां में दान दे तै देश की हालत कोना सुधरे। अपने भीतर अलख जगाओ, अर हो सके ना तो किसे गरीब किसान के बालक नै पढ़ाओ।